कड़ियो घमर में सिंधारी कमेटी पारां सारियुनि जे घटि रेट मज़हबी इंतिहा पसंदी कारूजनि जी कटाईअ ख़िलाफ़ रैली कढी फाज़िल राहू चौक ते धरणो हंयो वियो। उन हवाले सां वधीक तफ़सील वठूं था कड़ियो घमर मां मोहम्मद अली सोढो खां। जी मोहम्मद अली, छा तफ़सील आहिनि आगाह कजो। जी बिल्कुल, कड़ियो घमर सिंधारी कमेटी पारां सारियुनि जे घटि रेट मज़हबी इंतिहा पसंदी कारूजनि जी कटाई ख़िलाफ़ अलावाला चौक खां रैली कढी फाज़िल राहू चौक ते धरणो हंयो वियो। उन मौके ते सिंधारी कमेटी मरकज़ी सदर कॉमरेड समर हैदर जतोई, जब्बार मांगी, सैयद अब्बास शाह, इस्ताक सिंधी, शोएब बाजवा ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त बाबा सिंध हैदरबर्ग जतोई सॼी हयाती हारे पोरियतनि लाइ जदोजहद कई, जॾहिं त हिन ज़िंदगी जे आख़िरी ॾियारनि में बीमारी बावजूदि पंहिंजी ज़िंदगी जी परवाह न कंदे हारियुनि पोरियत जे हक़ लाइ भरपूर मिसाली जदोजहद कई। हीअं सारियुनि जे रेट हथरादू घटाया, आबादगंज जो मुआशी क़त्लेआम कयो पियो वञे, सारियुनि जो रेट 5000 मुक़ररु कयो वञे, कटौती जो जवाब ॼाणाए गैर क़ानूनी कटौती कई पई वञे। हिननि वधीक चयो त सिंध जी ज़मीन ते विलार ख़िलाफ़ क़ौम पर्सन खे जबरी तौरु खणी ग़ाइब करण ऐं उन्हनि जे घरनि ते छापा गिरफ़्तारियुनि जी भरपूर मज़म्मत जो ऐलान कयूं था। हिननि चयो त सिंध में सारियुनि जो बम्पर फसल लही चुको आहे, पर सारियुनि जो रेट घटि आहे, जंहिं करे हारियुनि खे मुआशी माली नुक़सान पियो थिए। असां सिंध हुकूमत में लाॻापियल इख़्तियारनि खां मुतालबो था करियूं त मज़दूर हारी पोरियतनि जो मुआशी क़त्लेआम बंदि कयो वञे, नाजाइज़ कटौती ख़तमु करे सारियुनि जो 5000 रेट मुक़ररु कयो वञे, जॾहिं त भाण ॿिज ज़रई दवाऊं महांगियूं आहिनि, इन्हनि खे बि सस्तो कयो वञे, हारियुनि खे रिलीफ ॾिनो वञे। ॿी सूरत में सिंध जा हाईवेज़ मोटरवेज़ जाम करे सख़्तु रद्द अमल ॾींदासीं। जी।